जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल अमीषा सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करता हूँ आप मन सब स्वस्थ हो, मस्त हो, एकदम बढ़िया हो, हैप्पी हो। तो संगवारी हो, आज हमन अपन गाड़ी ला सर्विसिंग कराए बर लेके जावत हन संगवारी हो। तो अभी चलो एजेंसी चलथन। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पर हमन पहुँच गए हन। हमर गाड़ी देखत हो कितना गंदा हो चुके होला, धुलवाए बर, यानी कि चलो चलथन, अंदर लेके जात हे अभी भाई ह। तो संगवारी हो, देख सकत हो, एजेंसी के अंदर में आ चुके हन और देख सकत हो कितना सारा गाड़ी सर्विसिंग कराए बर आए हवय। और यहाँ पर होथे संगवारी हो सर्विसिंग, और यहाँ पर हवय काउंटर, यहाँ पर हमन अपन त संगवारी हो, अभी हमन आ गए हन, गाड़ी ला वहीं दे के सर्विसिंग होही, शाम टाइम हो जाही बोलिस हे, त शाम टाइम हमन जाबो। त चलो संगवारी हो, अब आप मन से घर जाके मिलता हूँ। त संगवारी हो, अभी मैं पहुँच चुका हूँ घर और बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, पैदल पैदल आए हैं तो बहुत ज़्यादा थक गया। और संगवारी हो, आज है नवरात्रि के छठवां दिन, त संगवारी हो, मोर थोथना लेखे का लगे, क्योंकि मैं 6 दिन भूखे रहे हूँ। नहीं। त संगवारी हो, आज छठवां दिन हरे ना नवरात्रि के, त आप मन ला अउ आप मन के पूरा परिवार ला मोर अउ मोर पूरा परिवार के तरफ से नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई अउ गाड़ा गाड़ा शुभकामनाएं। संगवारी हो, आपके परिवार हमेशा खुश रहे, है ना, हैप्पी रहे। संगवारी हो, माता रानी के कृपा आप मन ऊपर बने रहे। अउ संगवारी हो, अभी मोला जाना है कोचिंग, और ना अभी काम भी है बहुत सारा। तो चलो मैं ह थोड़ा कुछ मतलब पीहूँ, ओकर बाद आप मन से मिलती हूँ। तो संगवारी हो, अभी मैं पियत हूँ शरबत। तो संगवारी हो, अभी मैं है ना शरबत घोलत रहे हूँ, शरबत पी के मैं ह जाहूँ कोचिंग। अभी घुले नहीं है अच्छा से। और संगवारी हो, का बताऊँ, धूप ला देख के तो ना कोचिंग जाए के मन नहीं करे। संगवारी हो, अभी हो गए है शाम के टाइम और मैं और एंजल लेहे जात हन, सर्विसिंग कराए दे रहे ना, तो वापस लेहे जात हन। एजेंसी वाला मन फोन करके बोलिस आ जाओ लेहे करके, त मैं और एंजल जात हन गाड़ी ले लेहे। तो चलो वहाँ से आए के बाद में आप मन से मिलता हूँ। तो संगवारी हो, यहाँ पर हमन फिर से आ चुके हन गाड़ी ले लेहे बर, अपन सर्विसिंग हो चुके है यहाँ पर, तो लेहे आत हन। तो यहाँ पर संगवारी देख सकत हो, ये भैया जो लेके जात हे वो गाड़ी भी हमार जैसे ही है सेम, तो मैं कंफ्यूज हो गए रहे कि ये हमरे गाड़ी हरे। संगवारी हो, देखो फाइनली हमन के गाड़ी एकदम चकचकात हे गा, रेडी हो गए। अब एंजल ला देखो। त देखो हमार गाड़ी पूरा धुल के रेडी हो चुके हेवय, है ना। चलो अब कहाँ चले? हाँ, इसका तो गुपचुप ही गधी। तो चलो संगवारी हो, अब चलथन। देखो पेट्रोल भी नहीं है, पेट्रोल डलवाए पड़ही। अरे चालू करके दिखात होगा। हाँ, पेट्रोल नहीं है, तो चलो चलते हैं। 1200 में पेट्रोल है। 1200 नहीं है गधी। तो चलो चलथन संगवारी हो, गुपचुप खिलाए एंजल ला। संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ फाइनली छत के ऊपर वीडियो के एंड करे बर। संगवारी हो, आज देख सकत हो मौसम एकदम मस्त हेवय, बारिश भी नहीं होथे। कल तो बारिश होत रहिस संगवारी हो, और कल परसों मतलब 2-3 दिन से लगातार बारिश होत रहिस। देख सकत हो छत अभी भी ये पानी पानी है, और आज मौसम ठीक है, साफ है। और दोपहर में तो जानते हो संगवारी हो आप मन, बहुत ज़्यादा धूप रहिथे, बहुत ज़्यादा ही, बहुत ज़्यादा वाला, है ना। और संगवारी हो देख सकत हो मोर ओरिजिनल फेस, बिना मेकअप वाला, बिना कुछ भी, एक क्रीम भी नहीं। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ला इतने दूरिया तक के रखथन। कैसे लगिस हे वीडियो हा, तेला कमेंट में ज़रूर बताहू। और अगर वीडियो अच्छा लगिस होही त एक लाइक करके ज़रूर जाहू संगवारी हो। और चैनल में नए हो अगर आप मन, त चैनल ला मोर सब्सक्राइब कर लहू, है ना। तो चलो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।